RPR रिकॉर्डिंग स्टूडियो। जाई नहीं देता पीछे खींच लेता भाई रे, जाई नहीं देता पीछे खींच लेता भाई रे। ना जाने कैसन मेहरी मिलल हर जाई रे, ना जाने कैसन मेहरी मिलल हर जाई रे। बोली बोले ऐसन चुभ जाला करेज में, बोली बोले ऐसन चुभ जाला करेज में। कहेली कि पापा हमर किनले बा दहेज में, कहेली कि पापा हमर किनले बा दहेज में। पलंग पे बैठल रहे हिले नहीं डोली ले, रही रही के बात बड़ी जड़ल जड़ल बोली ले, रही रही के बात बड़ी जड़ल जड़ल बोली ले। पलंग पे बैठल रहे हिले नहीं डोली ले, रही रही के बात बड़ी जड़ल जड़ल बोली ले। खाना पानी मांगा दिया बैसल बैसल सेज में, कहेली कि पापा हमर किनले बा दहेज में। चाय नहीं देता पीछे खींच लेता भाई रे, ना जाने कैसन मेहरी मिलल हर जाई रे। बाय RPR रिकॉर्डिंग स्टूडियो। सुते नहीं रात भर रहतिया जागल, ना जाने केकरा संगे चैटिंग पे लागल, ना जाने केकरा संगे चैटिंग पे लागल। हाँ, सुते नहीं रात भर रहतिया जागल, ना जाने केकरा संगे चैटिंग पे लागल। पूछला पर कहे तहरा घुसी ना नॉलेज में, कहेली कि पापा हमर किनले बा दहेज में। चाय नहीं देता पीछे खींच लेता भाई रे, ना जाने कैसन मेहरी मिलल हर जाई रे। बाय RPR रिकॉर्डिंग स्टूडियो। ओ चाहता रे अति खुशी लिहाना दहेज हो, कहे गुल रोज अजित करिया परहेज हो, कहे गुल रोज अजित करिया परहेज हो। चाहता रे अति खुशी लिहाना दहेज हो, कहे गुल रोज अजित करिया परहेज हो। मिली खुशी कहे गोलू कोट मैरेज में, कहेली कि पापा हमर किनले बा दहेज में। बोली बोले ऐसन चुभ जाला करेज में, कहेली कि पापा हमर किनले बा दहेज में। जाई नहीं देता पीछे खींच लेता भाई रे, जाई नहीं देता पीछे खींच लेता भाई रे। ना जाने कैसन मेहरी मिलल हर जाई रे, ना जाने कैसन मेहरी मिलल हर जाई रे। बोली बोले ऐसन चुभ जाला करेज में, बोली बोले ऐसन चुभ जाला करेज में। कहेली कि पापा हमर किनले बा दहेज में, कहेली कि पापा हमर किनले बा दहेज में। RPR रिकॉर्डिंग स्टूडियो सर्दी।
सुंदरपुर।